हेलो दोस्तों, आज हमन जाथन पिकनिक में। हमर परसुलीडीह और पीएम आवास के बीचों बीच जो नाला है, वो जंगल में, छोटे हसदेव। तो चलो देखथन वहीं जाए के बाद का का पिकनिक में बनाए हन, तो देखबो। सब्जी वब्जी खाए बर रखिया रख देथन, कितना ले तो। लहसुन। हेलो गाइस, हम लोग जा रहे हैं आज जंगल सफारी। ये भाई, अब कैमरा लेके होती देखन का। ये देख, अब हमन ह निकलत हन पिकनिक के लिए। पूरा सामान ला घर में ही रेडी करे हन। फाइनली भाई, हमन ह जात हन एकदम ऐसे रोड में जात हन जी, खाई वाला में। यकीन मानहू, देखा रोड ल, इही वाला रोड में हमन जात हन, एती एगो आदमी आवत हे भाई। डर भी लगत हे, गिरन मत, ऐसे टाइप में। आखिरकार ए दे हमन ह कूदे के तैयारी हो गई, हो दे एक एक करके ए दे कूदत हन। ए दे एला पकड़े हे। ए दे रुकबे का, एती मत जाबे, मीठा कि नहीं तेर बोई ला चेक कर ले। वो दे हमार मुखिया साहब बोइर के टेस्टिंग करे बर जाथे, रुक नहीं। फाइनली भाई, ये दे हमन आ गए, जबरदस्त बोइर फरे गा। हमर छत्तीसगढ़ी में कहिबे तो इतना मीठे बाय, एकर सामने शक्कर घलो सिट्ठा लागे, इतना मीठे बाय। अब ये देखे कांटा वाला जगह में जात हन हमन हर भाई। लगत हे शेर आगे, तिसे लगत हे भाई। अभी जो आवाज दिस ते शेरे के हरे का? तो फाइनली हमन फाइनली ये जंगल अंदर आते ही एक शेर के आवाज सुने हन। अब शायद नाला के वो पार हे वह, वो नाला के वो पार हे, जो घनघोर जंगल दिखत हे उस तरफ। अब देखथन इहाँ तक आए हन, त शेर से मुलाकात होही, झगड़ी झगड़ा होबो, देखते हैं का होवत ते। देखे दे अभी नाला ह थोड़ा कम हेवय। है ना रे। ए रे नरवा के बगल बगल ला जात हन। बहुत जगह। ये दे आ गेन हमन मस्त बेस्ट लोकेशन नरवा के तीर में। क्या शानदार लोकेशन है यार। भैया में अउ रवि भैया 8 नंबर वाला ब्लॉक के। 8 नंबर वाला ब्लॉक के। अब दे दे निकले के चालू होवत हमर मन के पार्टी के सामान। ऐसे ज्यादा नहीं है, 3 किलो चिकन लाए हन, 10 ठन दारू के पौवा लाए हन। अब ऐसी नॉर्मली मनावत हन। बस चेहरा मत देखा भैया, अभी बदनाम। फाइनली अब हमन स्टार्ट कर चुके हवन। हाँ, मैं मोला ना, नहीं, अच्छा नहीं ये दे। चिकन लेग पीस। बाकी घर देख। फाइनली दोस्तों, 6 किलो चिकन में बस इतना बचा है। 6 किलो चिकन खत्म हो चुका है, मात्र मुश्किल से आधा किलो के साइड बचा हुआ है। हम चार आदमी मिलके 6 किलो चिकन खा चुके हैं अभी तक। फाइनली ये अब खाए बर इनकार कर दीच, नहीं खा पावत हे। फाइनली भाई हो, अब ये खाए के बाद हमन जाथन जंगल अंदर, अउ अंदर देखबो जगह कइसना है, लोकेशन तेला। अगर लोकेशन पसंद आ जही, त फिर अंदर में ही अपन लिए एक परमानेंट लोकेशन बनाबो। बहुत ही खतरनाक जंगल है। एक ऐसे जंगल है, यहाँ हर प्रकार के जंगली जानवर हैं। ओ दे, आगे बरहा, हमन छत्तीसगढ़िया आदमी बरहा, जंगली सुअर बोलथन ओला। बरहा मिल चुके हमन ला, जात हन, कुदावत हन ओला। ओला कोई नुकसान नहीं करना है, हमन ओला कुछ नहीं करना है, हमन तो इसना ही नहीं करन। देख सकत हव जंगल कैसे हवय एकदम। ये चलत महूँ बोलत रहे अंदर आबो कहिके। तो गाइस, मिल गए बहुत जबरदस्त लोकेशन हमन जंगल अंदर में। लकड़ी में ही बन जाए। लकड़ी ही तो मिलही। तो हमन ला एक अउ लोकेशन मिल गए, जबरदस्त जगह, वहाँ जात हन देखे बर। देखत हन कइसने ये लोकेशन तेला। ये भी लोकेशन बहुत जबरदस्त है। नहीं, नहीं, ये लोकेशन भी बहुत जबरदस्त लोकेशन है। झूलना के भी हमन ला जरूरत नहीं पड़ पाही ये जगह में। लेकिन कांटा है। नहीं, साफ आप करेंगे फिर जगह बहुत अच्छा हो जाही। वो अच्छा लगथे जगह है, पानी अगर छोटे मोटे पानी भी अगर गिरही ना तो गर्मी के लिए बढ़िया है, लेकिन ना बरसात के लिए।